ए माँ, इन पौध्यां पे ध्यान दे है ना, इतना ध्यान नीटू पे दे ले। क्यों, के कर दिया? वो ना तो बैठा ताश खेलै था। फिर कोई बात ना, ताश ए तो खेलै था, दो घड़ी टाइम पास हो जाए उसका, जुआ तो नहीं खेलै था ना। उसकै धोरै बैठेगा ना तो जुआ खेलना भी सीख लेगा। तन्नै बेरा कोनी कितना बड़ा सुलफेड़ी है वो। घणा फालतू ना बोलै, किसे के बारे में न्यू नहीं कहनी चाहिए बिना देखे। तेरा हूड नै तोड़ देगा वो, सुन लेगा तो। अच्छा, हूड नै तोड़ देगा, जाणूं उसकी रग रग नै, ठीक? जाणै सै रग नै। फालतू बोलण की जरूरत ना उस छोरे के बारे में, समझ में आगी? मैं इतना कहूँ माँ, आपणे नै संभाल लो, उसका किम्मे कोनी बिगड़ेगा। हाँ तो संभाल राख्या है वो, इतना बेलापरवाह भी ना सै वो। घणा लापरवाह हो रहा है। नू कही थी भाई खेत में रोटी लेके आ जाइए, जाके उसकै धोरै माथा मारया। के बात, मैं भूखा मरे जाऊं खेत में? तो तेरा बाबू दे आंदा रोटी तो, उसे कै जड़ राखी सै? सारे दिन काम करे नै सै, नीटू, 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 पाछै लाग रहे हो छोरे के। के काम करे है? कौन सा हल फोड़ै हो? तू ए पाड़ै सै हल, वो तो किम्मे ना करदा इस घर में, ठाली पड़े टुकड़े तोड़ै सै। ठीक सै, मन्नै के है, जाके किमे ऊंच नीच होगी ना, मैं तो आगे ना पाछे। तू क्यां नै आगे पाछे होवै था भाई, तेरै शर्म तो सै कोनी? न्यू ना देखदा मेरा छोटा भाई सै, उसकी हिमायत ल्यूं, बुराई और करदा हांडै सै दूणा। है क्यों बेशरम हो रहा सै, बेलिहाज तू। इस टिंगर नै जमा छाती कै पां लगा लिए म्हारै तो कती। किसने के कर दिया? यो सै बडला। बडला नै के कर दिया? ऊ छोटणे छोरे नै जीणे ना देंदा। किते माड़ी मोटी बाहर उठ बैठ ले तो के किमे फांसी आवै सै। ईब के कर दिया नीटू नै? न्यू कह सै पवन धोरै बैठा ताश खेलै था। के बात होगी, मर्द माणस खेल्या ए करै हैं। फिर भी ठीक के कह है थोड़ी सी तो यो। तन्नै बेरा पवन ती भी के के कह था, सुलफेड़ी सै अर फलाणा सै अर धिकड़ा सै, यो आड़ै खुंड बजवावैगा अर थारे भोभरे फड़वा देगा, चुगलखोर यो। इसकी तो नीटू पे जाड़ जली जा है, कई बार समझा ली, छोरे ती किम्मे नहीं कहवैगा। जब तक कहूँ, कहते ही छोरे नै तू समझा दिए, अर ना मन्नै समझाणा आवै आच्छी ढाल। बड्डा बेशक हो, इसकै मुंह पे मारूंगी रैपटा। अरे इसनै नू कोनी बेरा, छोरा कितना समझदार है। वो अपणे बारे में सोचै है, वो ए कामयाब होगा। यो तो हांडै सै खेत पाड़दा, उसनै भी न्यू सोचा वो भी हांडे जा, किते नौकरी लाग जाएगा पढ़ लिख के, तो के फांसी आवै सै। अर भाईचारा में तो बैठ्या ए करै। सारा दिन लिकड़्या रह बेचारा, सांझ नै आके दो घड़ी बैठ जा है, बता के हो गया? अरे हमनै तो कदे पवना भाई बीड़ी सुल्फा पींदा देख्या कोनी। जब तक हूँ, यो मुंह में बात घालै सै, अर उसनै बेरा लाग गया ना, तो इन्नै छड़ करेगा गेर कै आडा। खुंड बजाण आले काम हो रहे सैं। म्हारी दुश्मनाई करावैगा गाम में यो। हाँ, फिर हांडियो टांडा टेरा ला दे, वो थारा मार देंगे, थम उनका मार दियो। घर के कामां में ध्यान नहीं इसका। नू कही थी, इस टंकी नै भीतर धरवा दे, या सारी पाटगी घामड़ा में। फिर इसनै के ल्याणी सै? ल्याणी हो तो इसका जोर पड़ै। रपिये ऊपर तो पड़े हैं जणू तो। भूखा मर गया सा, तावळा ही भाज्या आया सबला टिकड़्या खातर, बता। गोड़ी की कही थी खेत में, वो सारा आला खेत में मार गया अर अपणा नुक्का नू पड़्या है। ठीक सै फिर, पड़्या रहेगा। जाके देखे जिद्दे नै। पछेता ते ही बोलियो खेत। फिर नू कह किमे होया कोनी, मैं तो मेहनत करूँ हूँ, टेम पर संभाला कोनी क्या इन्नै भी। नीटू की सीआईडी करदा हांडै है यो तो, काम में ध्यान कोन्या इसका। इब कल तेरे आगे किमे कह ना नीटू ते यो, तो नीटू ते कह दिए कि इसकी नहीं सुनेगा एक भी। ठीक सै, के कह दूं? हमनै बेहूदे मान रह्या है यो, जणू पागल सां हम। हमनै ज्ञान ना कोन्या बाळकां के बारे में, ओ टोड कर दिए देंगे ये। ठीक सै, मैं भूल गया, वो बिल ल्या दे, बिजली आले आ रहे हैं, भर आऊं। वो बिल कै आग ना लगाइयो थम, भरियो ना, यो मीटर पाट ले ना साळा, जब भर कै आइए। सारे काम मन्नै करणे पड़े हैं। ना, मैं चली जाऊं उड़ै मार कै डाठा। हद कर राखी जमा। 1290 रुपये भी ला दिए। के है यो? कॉलेज में जाऊं बाबू मैं। तो तेरा पहनावा तो देख ले, कॉलेज में जाऊं हूँ। क्यों, पहनावे में के कमी है? ठीक तो है, या बुरशट है या जींस है। तू दिल्ली कोनी रहंदी, सुई गाम में रहवै है। तो बाबू, के दिल्ली आली ये ड्रेस पहरा करें? वो तो और छोटे छोटे लत्ते पहरे हैं, इनमें कमी के है, नू बता, किते तै गात दिखे है? मेरे गेली जबान लड़ावैगे? मन्नै बेरा तेरे खातर के अच्छा के बुरा है। बाबू, जबान ना लड़ाती, मैं थमने एक छोटी सी बात समझाऊं हूँ। गाम में गाम की तरियां और शहर में जाऊं हूँ तो शहर की तरियां ही रहना पड़ेगा मन्नै। हमनै कोनी लागदे अच्छे लत्ते। अर तेरी एक जिद्दी मान ली थी कॉलेज में पढ़ाण की, मैं तो नाटू था। तो फिर के मैं एकली पढ़ूं हूँ? सारे गाम की छोरी जा हैं पढ़ने। सारा गाम की जा है, ढंग सर जा है। और दूसरी बात, मन्नै किसी का ठेका कोनी ले रख्या। तो मेरी छोरी मेरे हिसाब तै रहूगी। बाबू, मन्ने ना लागता इन लत्यां में कोई कमी है, मेरी बात समझण की कोशिश कर। क्लास में है ना, सारी छोरी इसे लत्ते पहर के आवे हैं। जब मैं गंवारां की तरियां जाके बैठ जाऊंगी तो मेरी बेइज्जती नहीं होवेगी? एक बात बताऊं तन्ने, तेरी जिंदगी के फैसले मैं ल्यूंगा, गाम से कुएं में पड़ो। तो बाबू, मन्ने गलत के कर दिया? नू तो बता कम ते कम, के मन्ने कोई हक कोन्या मेरी जिंदगी के फैसले लेण का? तेरे जिंदगी के फैसले तेरे सासरा में लिए, उड़ै मैं कोन रोकण आऊं तन्ने। सासरा आले मनमाने नू कह देवे, अपने घरां करती जो तन्ने करणा है। छोरियां का घर होया कद है बाबू, पीहर उनका ना, सासरा उनका ना। अर तू भाई ने तो कदे कोन्या रोकता कुछ करण ने, वो तो जो जी करे वो ही कर ले है। वो इस घर का वारिस है, अर छोरा है, छोरा कित्ते घूम सके है, उसकी इज्जत पर दाग ना लाग्या करे। तो इज्जत पर दाग लगाणिये भी छोरे होया करे। पहले छोरयां ने काबू करो, छोरी तो आपे डटी डटाई सै। फालतू ना बोले, तेरे ती कह दी ना, सूट सलवार पहर के आ। बाबू, मन्ने वार हो, मन्ने जाण दे। सुणी कोनी के? कॉलेज बंद कराऊं तेरा? गलत कर रहे हो तुम मेरी गेला। चाल पड़ी आड़ै थोबड़े नै लीप के। सुणो। खड़े हो। क्या हो गया? बाबू ने आज फेर मारे काजल के। तो यह कौन सी नई बात है, रोज का ये काम हो रहा है तो। या तो कोई बात कोनी श्याणा, जींस तो पहरी थी, कौन से छोटे कपड़े पहरी थी? तो वा भी तो जिद्दी है, कै बै कह राखी है, सिंपल कपड़े पहर के जाया कर, मानै तो कोनी वा भी। फिर जींस टी शर्ट तो आम पहनावा है, गाम की सारी छोरी ना पहर के जावे हैं, कोई छोटे कपड़े थोड़ी ना पहरी थी वा। इस चीज ने तू जाणे है, मैं जाणू, गाम राम जाणे है, लेकिन माँ बाबू ने कौन समझावे? उन ती एक बार कह दूंगा ना तो सर पै आवैंगे मेरे। एक बार कहे तो काम ना चलता, तो 10 बार कह के देख ले, के बेरा बाबू कहना ही छोड़ दे। तन्ने बेरा कोनी इस घर में मेरी के इज्जत है। इज्जत बनाए तो बना है। सही कहना जी, बनाए तो बना है। मैं तो खेत में चला जाऊँ, भूखा बाणा उल्टा आ जाऊँ, कोई रोटी देणिया कोनी मन्ने। कौन ना रोटी देता? वा बनाती कोनी? तू बना दे है, लेकिन पुचाणिया भी तो होना चाहिए। के बताऊँ मैं, सारे घर के लफड़े अलग अलग सै। मेरे तो कोई किमे समझ में नहीं आ रहा, कोई किमे कर रहा, कोई किमे कर रहा है, सब ने अपनी चलानी है। लेकिन जो करे है ना, उन्हें करण दे, तू बीच में बोले ही ना। क्यों ना बीच में बोलूं? जो जायज बात सै ना, उस पर मैं बोलूंगी, चुप कोनी रहूं। तो बोल के देख ले, तेरा मान मार देंगे, फिर आगे बताओगी, फिर मन्ने सुननी पड़ेगी सारयां की। बेरा नी किसा इंसान है तू। इंसान सही हूँ, ज्यां तै कहण लग रहा हूँ, चुपचाप रहण में फायदा है। हाँ तो ठीक सै, आँख अर कान बंद कर लूंगी, मैं सोचूंगी इस घर में हूँ ए नहीं। तन्ने है ना, रोटी खाणी है और इस घर में रहना है, बस यो ही काम तेरा है और यो ही मेरा है। एक बात कहूँ, इंसान में गिनती तो कोनी म्हारी, फिर तो कुत्त्यां में गिनती होण लागी। टुकड़े गेरे हैं, खाओ और जिस तरह कहें उस तरह रहो, है ना? या है। छो में आण का कोई फायदा कोनी। गुंजन है? भाई, तू? हाँ बेबे, मैं। राम राम। राम राम भाई, और ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं, तेरी बता। मैं भी ठीक सूं, मेरा क्या हुआ था? बावली है के? क्यों मन्ने चपरान ला रही है तू? के बात हुई? बात है, थारे पड़ोस में प्रतीक रहा, जो मेरे गेल ट्रांसपोर्ट में ला रहा, वो जिक्रा करे था कि राजू ना लड़ाई माची जा इनके। लड़ाई तो भाई म्हारे घरां रोज तीसरे दिन माची रहे, पर मेरे तो कोई किमे कोनी कहता। ए, मैं तो डर गया था। मखा गुंजन का सुसरा का अर सासू का इसा सुभाव है, कदे किमे परेशानी हो रही हो। ना भाई, मन्ने तो के परेशानी हो थी। सारे कुणबे की जाड़ काजल के ऊपर भाजी जा है, पर मेरे बस की कोन्या। मैं तो सही ने सही कहूँ और गलत ने गलत। वो नीटू सब दिन गाम में हांडे जाए, उसने तो कोई किमे कहता कोनी। और काजल, काजल बेचारी दिन रात पढ़ाई करे जा, मेहनत करे, उसने तास तास के खाए जाए। ए बेबे, देख, तू उलाहना मत आइए, मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, इनका घर का मैटर है, आपसरी की बात है, ये आप सुलझा लेंगे, तू अपना काम तै काम मतलब रखिए। भाई, मैं घर की सदस्य हूँ और तन्ने कद्दे तै बेरा है कि मेरे तै ना अन्याय बर्दाश्त कोनी होता। बेबे, यो करना पड़ेगा, ठीक सै? तड़कै खामखा की बात बढ़ जाएंगी। क्यों बीच में पंगे फंसान ला रही है? जब इसके माँ बाप जीण ला रहे सैं, तू इतनी सोच ना करे। भाई, मैं भी छोरी हूँ अर छोरी हो के छोरी का दर्द समझ सकूँ हूँ। मेरे तो खुद समझ में ना आती, मैं के कहूँ, के ना करूँ। ऊपर तो सासू ससुरे हो के खसम हो गया, फिर लोग न्यू कहेंगे, बहू इज्जत कोन्या करती। ए, तू दर्द तो समझे है, तेरी बात बड्डी है, पर ये तो कोनी मानदे। अर चाल भीतर नै, चाय पाणी बणा ले अर रोटी पो लिए बेबे। आजा, आजा भाई। बाबू। हाँ भाई। क्या करण लग रहे हो? यो इसमें रेत बड़ रहा था, वो काढ़या है। यो तो मैं कर दूंगा। मैंने को था, मैंने 5 एक हजार रुपये चाहिए थे। 5 एक हजार रुपये चाहिए थे? न्यू तो पूछ लो बाबू इससे, 5000 रुपया कराए के हो। पैंट शर्ट ले आऊंगा भाभी, दो जोड़ियां में काम चाले है और कॉलेज में बेरा बाबू तने। दो जोड़ी? अलमारी भरी पड़ी है, जाके देख। वो पुराणी होली भाभी। तेरी खातर तो पुराणी होए जा, पहर के गेर दे है तू। दो बार पहरे और पुराणी हो जा ड्रेस। तो के हो गया बुढ़िया, उम्र सै इसकी, अर इब्बे नहीं पहरेगा तो कद पहरेगा? अर कॉलेज में जा सै यो। बाबू, मन्नै आप तै परसों 500 रुपये मांगे थे, मन्नै अपना सूट ठा के ल्याणा था, आपने वो नहीं देगे। अर इसे 5000 रुपये पकड़ा दिए। कम तै कम न्यू तो पूछ लो, 5000 रुपया कराए के। भाभी, शहर में जाऊँ हूँ, सौ खर्चे हैं, और एक दोस्त पै उधारे भी ले राखे रुपये, उसके भी देणे हैं। इससे तो बाबू कहते ए रुपये दे दिए, और कॉलेज में तो काजल भी जा है, उससे कोनी दो आप भाड़े के भी रुपये। तो काजल नै क्यां में चाहिए हैं? कॉलेज तै घर, घर तै कॉलेज। यो छोरा सै, 70 काम पड़े इसनै। गलत बात सै बाबू या तो, इसनै आप बिगाड़न लाग रहे हो। इतनी छूट देणा ठीक कोनी। भाभी, मेरे ती सलाह देने की जरूरत कोनी, अपना काम तै काम रख्या कर। घणा नहीं बोलण लग गया? बड्डी हूँ तेरे तै। तो फिर इसमें घणा बोलण वाली के बात सै भाभी? सही ए कहूँ हूँ। मैं भी तेरी भलाई की कहूँ हूँ बाबू, बाद में पछताओगे आप। ए बेटी, तेरा काम सै घर में चूल्हा चौका करणा, बीच में ना बोल्या कर। न्यूए डिम्पल है, क्यां जलो इस पै थाम? हम जलते कोनी इससे बाबू। मेरे कहण का मतलब यो सै कि छोरी चाहे छोरा हो, बराबर राख्या करो सबने। तो बाबू मेरे ती पीसे दे दे है तो थारै के हो जा है? अगर तू पीसे जायज जगह पे खर्चता हो ना, तो मैं कती ना बोलूं। अर मन्नै अच्छी ढाला बेरा है, और बाद में बाबू आपने बेरा पाट जाएगा। इब्बे के है? भाभी, मैं के नशे करूँ हूँ? देख ले बाबू, किस तरह की बात करण लग रही है। के बोलूं भाई इसनै मैं? बोल राखी है। ए बहू, नीटू ती किमे ना कहा कर। जवान खून सै, के बेरा कड़ै दिमाग खराब हो जाएगा। ठीक सै बाबू, किसे नै कोनी कहूँ किमे भी। और तू भी ले लिए 500 रुपये, उसे बात का गुस्सा हमनै बेरा तेरे। रहण दो, अपने घर ते ले आऊंगी। लिए ये किसने स्यान दिखावै है, पीसे देवां जिद भी नखरे। काजल। राजवीर, मेरी बस लिकड़ गई, तू कित जागा? घर नहीं जावे के? ए बेबे, मैं तो घर ए जाऊँ हूँ, जब तो रोक्या है, मन्नै पिछाण ली तू। ठीक सै तो, मन्नै ले चलेगा भाई? चल बैठ। चल, मैं तो डर गई थी, बस लिकड़ गई, टेम्पू मिलते नहीं आड़े तै, इब जाऊंगी क्यूकर? कोई दिक्कत कोनी। हाय। हाँ माँ। किसके गेल आई है तू? मन्नै वो भाई छोड़ के गया है। किसका भाई? राजवीर। छोरी, माणस हो जा तू। वो बजरंग आला छोरा कह था, न्यू बोला ताई रोज आवै है इस मोटरसाइकिल पे छोरा गेला। क्यों म्हारी नाक कटवाण पे उतर रही है तू? बावळे हो गए के माँ थम सारे के सारे? आज मेरी बस लिकड़ गई थी, आज ले आया बिठा के नै। रोज की रोज क्यों आऊंगी मैं? रोज आवै तू, मन्नै तो उस पर भरोसा ना करया। आज देखी सै तू, उसकी मोटरसाइकिल पे तो उतर दी। अरे तो फिर मेरे पे भरोसा कर नै, आज देखी हूँ तो सिर्फ आज आई हूँ माँ। छोरी, माणस हो जा, ना म्हारी इज्जत का बट्टा लगावै। धरती पे पां टेक ले, तेरे बाप नै बताऊंगी आज जाके नै, तू के के लखण करे सै। मेरी कोई गलती हो ना तो तू कहती भी अच्छी लागे, क्यों गली के बीच में ड्रामा कर रही है माँ? घर नै हो ले चल, घरां जाके कह लिए जो तन्नै कहना है। ड्रामा तो बेटी एक ना एक दिन काढ़ेगी तू, जिस तरह तू न्यू बैठ बैठ कान लाग रही सै। माँ थम हो लिए सारे पागल, गाम की गाम में कोई यार कोन्या बनाया जाया करे, सारे भाई होया करें। तन्नै भाई लागे, लोगां नै कोन्या दिखदे वो। तो फिर वो लोगां की सोच है ना, तो लोगां की क्यां तै मेरे ऊपर तारण लग रही है भड़क? अब तन्नै समारेगा गेर के नाडी। क्यों समारेगा? मेरी गलती कोन्या जब। चल तन्नै बनावे नहीं तो, मैं आऊँ, थोड़े गोसे लियाऊँ घेर में तै। मर लिया के ना, ना पाड़ लूंगी लट्टू रे तेरे गेर के गोड्डे तले। कोई बात ना बूत ना माँ, तू तो खामखाई में छो मारी है। हो ले आगे नै। क्यां तै पंचायत कट्ठी कर ली? या खड़ी पंचायत कट्ठी करवाण आली। के कर दिया इसने? कुछ ना करया भाई मन्नै, ये तो खामखाई मेरी गैल लाग रहे हैं। हम बावले हाँ, मैं नाट्या करदा, कोनी भेजनी कॉलेज में या। क्यां तै कोनी भेजनी? पढ़ाई कोनी करनी इसने? इसने नाम कढ़ा दिया। के कढ़ा दिया? मन्ने बताओगे? मोटरसाइकिल पे बैठ बैठ के आवा सै या। बजरंग का छोरा ने मेरे तो तीन बार बता ली, आज मन्ने मेरी आंख्यां देखी सै। वो तो भाई बाड़ भिड़ावे है, मन्ने तो अपने मुंह तै खुद नू बता दी थी कि मैं भाई गेला बैठ के आई हूँ, राजवीर था। फिर तू क्यों बैठ के आई उस गेला? और रहण दे चौधरी, तन्ने भी जानू हूँ मैं किसाक सै। सही कहूँ, इसका ब्याह कर दो, पढ़ ली बतेरी। अच्छा, तेरी चाली फिर। भाई रे। एक साल रह रहा है, पढ़ाई करेगी या? कोनी करण दे हम पढ़ाई, ठीक है? हमने म्हारी इज्जत प्यारी सै। आड़े लोगां पे दू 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 ना करवाणी हमने। अक फलाणे की छोरी नू लोगां की मोटरसाइकिल पे बैठा बैठा, बेटा बतेरी पढ़ ली। मैं आगे कोनी बैठ के आऊं भाई, मेरी बस लिकड़ जागी तो मैं थारे धोरे। आगे बैठण जोगा काम ए कोन छोड़ा, बतेरी पढ़ ली। और बाबू, किसे देख के रिश्ता और इसका ब्याह कर दे। भाई, तू समझावे ना। इसका एक साल रह रहा है और मैं कहने लग रहा हूँ, इसने पढ़ाऊंगा तो पढ़ाऊंगा। तेरी एक जिद्दी मान ली थी मन्ने कॉलेज में एडमिशन कराने की, ईब कोनी मानना कोई भी बात। तो वो पूरी तो कर दो बाबू, एडमिशन एडमिशन कराने तै काम थोड़ी चल है, साल तो पूरे करवाओ, डिग्री तो घर में लेने दो मन्ने। डिग्री ले तो दी, गांव में कितने भी गलियां में लिकड़ा तेरा ही जिक्र है। जिक्रे तेरे कोन चालते, सुलफेड़ी हो रहा तू। तन्ने कद देख लिया भाई मैं? अच्छा, ओने तो बैठा, मन्ने बेरा कोनी। यो तो नहा धो के इसका पाछा लाग रहा सै। छोरे कुआं में पड़ेंगे, या भी गेला पड़ेगी। कदे बड़ा भाई का फर्ज निभाया भी है तन्ने? अच्छा, सारे फर्ज मैं ही निभाऊं, इसका तो किमे काम ए कोनी। तो काम करण तो ला रहा घर में, जो काम हो। तो एक तलाक भाई, मेरी पढ़ाई नहीं छूटनी चाहिए, मैं मेरी पूरी पढ़ाई करके ना और फिर पढ़ाई छोड़ दूंगी। और या पढ़ाई, भीतर जाके बैठ जा, जा। और बाबू, कर दे किते इसका। जा। मैं ना करूं ब्याह, मैं जाऊंगी कॉलेज में। कोनी जाना। जाऊंगी। जाइए तो देखा, काटूं तेरे पंजे ना, तेरी ये चालेगी। बाबू, एक साल रह रहा है, क्यों खराब करो इसका? ओ भाई, हाथ जुड़ा ले, तू सलाह ना दे हमने। तेरे तो कुएं खोदोड़े सारे। मेरी बात कदे मानोगे कि ना इस घर में? तू बातें ढंग की कोनी कहंदा, मानां के? जो भी तन्ने फैसले लिए सारे उल्टे। भाई, इब तो तू बुरा मान चाहे भला मान, या छोरी घर तै बाहर कोन जा। ठीक सै माँ, कदे मेरी चाली होती इब चाल। इब तो इतनी सी बात होई है, फिर इतना फर्रा बण्या पाओगा गाम में। ना चालो तो बीच में क्यों बोल्या करे तू? अरे समझाइयो छोरे ने भी। समझा दूंगा मैं बाबू, मैं पकड़ूंगा उसने। क्या पकड़ेगा उसने जब म्हारा सिक्का खोटा सै? ठीक सै, मैं रिश्ता देखूं हूँ, इतना घर तै बाहर नहीं जानी चाहिए। हाँ, ठीक सै, देख ले। समझा दिए इसने तो, मैं धोल खागी। हो गए कॉलेज इसके। बात भी ऊपर ना आण देंदी, आज तो मन्ने उतरदी देखी सै। इसका मारो रे गली में तासड़े। ले भाभी, मैं ही कर दूंगी, तू रहने दे। वो तो बावली हो रही है, जाके अपनी पढ़ाई करन है। कह रही रसोई में, मैं बतेरी हूँ। करया के भाभी मन्ने पढ़ाई, इब और ना पढ़न देवे ये मन्ने। छोड़ दे तू, सारा चूल्हा चौका आज तो मन्ने सिखा। काजल, घर के सै, दो बात कहेंगे, फिर भूल जाएंगे। इनकी बात दिल पर ना लिया कर। दिल पे ना लूं तो करूं के भाभी? इब बेरा पंचायत बिठा के के कहण लाग रहे थे, अब कोना करवाणी इसकी और पढ़ाई, या तो यारां गेला बैठ के आवे है। अरे गांव के किसे छोरे गेला बैठ के आ गई, मेरी बस लिकड़ गई, तो इसमें के गलती कर दी मन्ने? हैं? एक साल रह रहा है, एक साल की मोहलत मांगी थी, वा मोहलत भी ना दे रही है मन्ने। गलती तो कुछ भी ना करी काजल, फिर तेरे घर क्यां ने समझा क्यूकर? मैं तो समझा समझा के छिक ली सारे कुणबे ने, तेरे भाई ने, माँ ने, बाबू ने, मेरी तो सुनते ही कोनी। भाभी, तू और नहीं तो भाई तै कुछ कहना है, वो कह देगा माँ बापू तै। अरे एक बेटी की एक माँ सुना करे, मेरी तो वो माँ भी ना सुन रही, तो मैं किस आगे रोऊं जाके? काजल, मैं किस हद तक कहूँ? तेरा भाई तन्ने बेरा के कह मेरे तै कि इस घर के हम कुत्ते हाँ, इंसान कोनी। इंसानां में गिनती हो, जब तो मैं घर क्यां तै नू कहूँ कि काजल की पढ़ाई पूरी कर दो, और तन्ने के लागे है कि मैं घर क्यां ने कहती नहीं होंगी? मेरे जितना तो कोई भी कोनी कहता होगा। फिर ये जो छोरा छोरी में फर्क कर रहे हैं ना, यो गलत है भाभी। काल ने मैं कुछ गलत कदम उठा गई ना, तो उसके जिम्मेवार ये होंगे। पागल है, तेरे एक धरूं कान के नीचे। इंसान ने कदे भी हिम्मत नहीं हारनी चाहिए, हर परिस्थिति का डट के सामना करना चाहिए। अर मन्ने बेरा है, तू बहुत बहादुर है, पढ़ाई भी करेगी अर पास भी होके दिखाओगी। मेरा भरोसा है तेरे ऊपर काजल। तेरा तो भरोसा है भाभी, पर मेरा तो भरोसा तोड़ दिया ना इनने। मेरे पे कोन्या हुआ इब कुछ, चाह के भी कुछ ना कर पाऊँ। उस दिन की नू सोचूं थी, अपने काम तै काम रखूं, सीधी जाऊं, सीधी आऊं, और फिर भी इतने इल्जाम लागण लाग रहे हैं। तो इब ना हुआ मेरे पे, छोड़ दूंगी मैं पढ़ाई, मैं कॉलेज में ही ना जाऊं आज के बाद। कुछ ना छोड़ना, तू अपने प्रोफेसर नू कह दे कि मैं पढ़ाई कंटिन्यू रखूंगी, पर आज आ ना सकती, एग्जाम देने पहुंच जाइए। देखो भाभी, के होगा। ठीक सै। कड़ चाली? माँ, डांगरां ने बांध कै आऊं थी। इब डांगर बांध कै आवे तू? वा गाम का मैं होकण लाग रही थी, वा म्हैस मैं बांध कै आई हूँ। ब्यांदड़ झोटी वा, क्यों टोटा की निशानी बन रही हो थम? किस टाइम कह के गई थी बेबे, म्हैस ने बांध आइए अर पाणी प्याइए उसने। फिर माँ, मैं रोटियां में लाग गई थी। रोटियां की उसने कह गई थी टींगरी ने, वा कड़ै मरगी? काजल के सर में दर्द हो रहा था, उससे गोली दी है, रोटी बनाई है, फिर मैंने सोची ले डांगर बांध आऊं। या तो मरदी भी कोन्या, कट जा रहण दे, सत्यानाशण, मेरे तो इसी पैदा हो रही निकम्मी या। किसी बात करण लाग रहे हो, छोरी है आपकी। याड़े न्याल ना कर दिया, अगले ने के न्याल करेगी, रोवेंगे माथा हाथ ला ला के। हाँ तो माँ, काम होता सा होगा अगली तै, इन्हें काम थोड़ी ना करया, पढ़ाई है, पढ़ाई करी है। इन्हें सिर पर ना बैठाओ घणी, घर का धंधा भी सिखा दे, अगले चोटी में लठ मारेंगे, कोई ना रखा हाथा पे। और अगले बेकार मिल गए फिर के करेगी माँ? कम तै कम छोरी पैरां पे तो खड़ी रहे। हाँ, और या खड़ी होगी पहाड़ पे। तेरे ती काम कहूँ ना, वो काम करया कर पहल्या। ठीक सै माँ, ध्यान रखूंगी मैं। वो झोटी के किमे हो गया, 1.5 लाख का नुकसान सै, कड़े तै भुगतेगी? ध्यान में ना रही मैं। ध्यान में ना रही माँ, रोटी खाणी को भूलै ना तू। ये तड़के पहला लाल होठ करने को भूलै ना। आगे तो इसी गलती का मौका कोनी दूं, पहला काम मैं करके आऊंगी। उसकी तबीयत खराब होगी जाती, मैंने सोची ले वा आराम कर लेगी और मैं धीरे धीरे जा काम कर आऊंगी। मेरे दिमाग में कोनी आई या बात, तो डांगर बंध रहे गाम में। आगे तो ध्यान रखिए और दिमाग में बैठा लिए इन बातां ने। हो ले भीतर, नहीं बे, बांध आई तो मैं उसने। जागी बा फटाफट करती गाम कम है। संदीप, तन्ने कोई सा भी काम नहीं करया, ना तो नीतू खातर छोरी देखी और ना काजल खातर छोरा। देखो जी, इसमें के बुरा मानो और के भला, मन्ने ज्ञान कोनी। अर खामखा आज तड़का रिश्ता करवा दूं, के बेरा किसे माणस पावेंगे, साबत उम्र का उलाहणा मन्ने हो जाएगा, रिश्तेदारी जागी या बिगड़े। किसी बात करे है, तेरे पे भरोसा है, ज्यां तै तेरे ती कही थी, थारा गाम में हो कोई छोरी तो बता दे। अच्छा, साबत गाम का मन्ने ठेका ले लिया के? जो थारा हो गया, वो ही घणा सै। मेरा होण की टाल हो थी, मैं तो ज्यां तै कहूँ था, एक गाम की होंगी ना तो लड़ेंगी कोनी। और रही काजल की, मैं तो ज्यां तै कहूँ था, तेरी जानकारी बहुत ज्यादा है। देखो जी, इतना तकाजा ना करो। काजल भी पढ़े है, नौकरी लाग जाएगी ना, इसकी जिंदगी बन जाएगी। और बराबर का कोई छोरा देखियो, इब के बेरा किसा पाओगा, या पढ़ाई है या ऊं खत्म जाओगी, वो काम आनी कोनी। तेरी बात सही है, लेकिन माँ अर बाबू कोनी मानदे। वे न्यू कहे, तावड़ा तावड़ी छोरा देखो। समझा दियो, मान जाएंगे। ठीक सै, न्यू तो बेटी कानी तो देखो, कितनी मेहनत करण लाग रही है, दिन रात पढ़ी जा है। उनने बेटी तै कोई मतलब कोनी, उनने तो बस एक दिखा छोरा, नीटू नीटू, और कोई कोनी दिखदा। ओ नीटू है, उलाहने लेण ना रहा, ना किमे काम धंधा करदा, क्यों किसे छोरी की जिंदगी बर्बाद करो हो? ठीक सै, मैं तो सोचूं था सुधर जाएगा, जब रिश्ता हो गया तो उसका। यो कोनी सुधरे, इन्हें किते बाहर भेज दो, कोई फैक्ट्री फैक्ट्री में 24 घंटे काम कर लागे रहे, पानी पीने भी फुर्सत नहीं मिले। मैं तो इसने काल भेज दूँ, जान भी देखो ये। फिर एक बात बताओ, मेरा मौसा और मेरी मौसी क्यों बुरा लेण रहे हैं? अरे काम करे तो भी काम कोनी चलदा, कितना खाना होगा? भाई, सारे है ना न्यू कह्या करें, एक थाली के कोनी होया करें, और ये एक थाली के हो रहे हैं। न्यू तो पार पड़नी मुश्किल है जी। ये भी इतनी उम्र लेवा है, लड़का के बेरा के कांड कर देगा, फिर कित जाएंगे? मन्ने कही थी, माँ, इसकी इतनी उम्र ना भरया कर, मेरा सर पै आई, न्यू बोली तन्ने कोई मतलब ना है, फालतू ना बोल्या कर उसके खिलाफ। अर माँ बाप ए औलाद ने बिगाड़या करे, अर माँ बाप ए औलाद ने सुधारया करे। ठीक है, इसका डंड के मारे ना, सुधर जा। काम है, यो भाज भाज के करेगा। ठीक सै, जा, तेरी भाण तै बात कर ले। ठीक है जी। भाभी, सुन ले ना। सुणन लाग रही हूँ तेरी कई देर तक, काजल। आ गया फिर मेरा पेपर, हफ्ता ही रह रहा है। एडमिट कार्ड भी लेके आना पड़ेगा जाके ना पहला तो। माँ बाबू तो कहेंगी, ये तो खड़े उछलेंगे। मतलब ही कोन्या है तो बात मानने देंगे। तू भाई तै कह के ना किमे जुगाड़ करे ना, मन्ने एक बार घर ते लिकड़न देवे और मैं एडमिट कार्ड ले आऊंगी मेरा जाके। काजल, मन्ने एक भी नहीं, लाख बै कही सै, और घर के मेरी कोनी सुणे। देख लिया मन्ने कह कह के ने, मैं तो पागल कुत्ते ढाला भौंक भाक करे जाऊँ हूँ। भाभी। मेरी तो इस कान तै सुणे, दूसरे तै काढे हैं। देख ले ना कोशिश करके ना, मैंने बहुत बढ़िया तैयारी कर रखी है। और तन्ने तो बेरा ए है, मैं दिन में तो ये मन्ने देख ना लेवा पढ़ती ना, मैं पूरी रात रात बैठ के कुंडी मार के पढ़ी हूँ। मेरी सारी मेहनत पानी में मिल जाएगी जै मैंने वो पेपर नहीं दिया तो। अर बस एक दिन की तो बात सै, तू बस भाई ने मना ले, क्यूकरे भी करके, चाहे भाई नू कह के ना मन्ने बाहर ले जावे कि मैं लेके जाऊँ हूँ इसने किते, किसी भी रिश्तेदारी में लेके जाऊँ हूँ, XYZ किते भी जाऊँ हूँ, पर मेरा पेपर दुआ दे भाभी, यो हाथ जोड़ूँ मैं तेरे आगे, मन्ने तेरे ते उम्मीद है, मन्ने और किसी अच्छा, मैं तेरे भाई ने मनाने की कोशिश करूँगी, तू चिंता ना करे। और ना भी माने तो पैर पकड़ लूँगी कि छोरी ने पेपर दिवाण दे, सारा साल खराब हो जाएगा ना तो। मैंने सोच तो देखी भाभी माणसां की, पर इन ते तले तले, इसे तो किसे के माँ बाप कोन्या होया करें। मेरी क्लास में कम ते कम भी 150 छोरी पढ़े हैं और सारी नू कहवे हैं अक म्हारे माँ बाप का तो यो सपना है कि हम पढ़ लिख के नौकरी लाग जावें। और मेरे माँ बाप, इन्हें तो नू कहती हाण शर्म आवे कि म्हारी छोरी कॉलेज में पढ़े है, बल्कि इन्हें तो गर्व तै नू कहना चाहिए अक म्हारी छोरी पढ़े है, नौकरी लागेगी, कल ने म्हारा नाम रोशन करेगी। ये चूल्हे चौके ते ये थोड़ी हुए छोरी बस है। बेरा काजल के, इस हाथ में पांच आंगली हैं और पांचों आंगली कदे भी एक सी कोनी हो सकती। तो नुए हम आदमी की सोच एक नहीं कर सकते, सारे की सोच अलग अलग है। कोई गाम में कोई कांड हो जाए, किसी की छोरी चली जाए, कोई नू सोचो हाय छोरी ने पढ़ा देंगे तो म्हारे सर पर तो कूदेगी। तो सारे का दिमाग अलग अलग है। कोई नू कोनी सोचता कि अगर छोरी पढ़ लिख के अपने पैरां पर खड़ी होगी तो अपना भविष्य संवार लेगी। आगला पता नहीं किसा घर का मिलेगा, के करेंगे के नहीं करें। मन्ने तो बस इतना बेरा है कि बिरान माटी होनी है छोरियां की। और तन्ने देख के बस दिन रात या चिंता खाए जा है कि हे भगवान, बस काजल कुछ बन जाए। बस तू भाई तै कुछ कहने की कोशिश करिए। सुनील। और लिया भाई बोतल। अरे, इब तो पी के आए हैं यार नीचे इतनी। अरे, नीचे ले तो सारे छिक लिए, मैं तन्ने ऊपर बेरा के लिया हूँ। मैं कोन छक्या हूँ, लेनी पड़ेगी और। अरे तू और के कर रहा तू? देख, कल तन्ने मेरे ती प्याई थी ना। हाँ। आज मन्ने तेरे ती प्या दी। हाँ। हिसाब पूरा? ना भाई, हिसाब पूरा नहीं। कल तू छिक गया था और मैं छिक्या कोनी आज। यार, तै कोन छिका पांच बोतलां में भी, मैं कड़े ते ल्याऊं? तो लेनी पड़ेगी। बावली बात ना कर भाई, बेवड़े वाली हरकत ना कर तू। बेवड़े वाली हरकत क्या होती है? अच्छा। तो छिकूंगा। कल तू मन्ने छिका था, कोन छिका, नू बता। डेढ़ बोतल, दो बोतल तेरे स्यामी टेक राखी थी, तन्ने खुद ना कही थी, बोले मैं छिक गया भाई। मेरी बात सुन ले भाई, जो थारा घर होंदा ना, मैं तन्ने प्या देंदा चार बोतल। इब ताड़ तो जागा मारता, रास्ते में किते पड़ गया ना, मेरा नाम हो जा, बावली बात ना करे। उसकी भड़क ना लेता, वा टेंशन मेरी है। मैं आज ती पड़्या हूँ कदे पी के? सारी हाण पड़ा है यार। घंटा पड़ा हूँ। ये पैड़ा में मुद्दा मर गया होंदा तू। तू भाई बोतल ल्यावा, कोन ल्यावा, नू बता दे बस। भाई, मैं बोतल नहीं ल्याऊंगा, एक बताऊंगा ना बात। कोन ल्यावा? ना। बस इतना ही प्रेम था। मन्ने बता दी मेरे के लिए फालतू बकवास ना कर, मैं कोन ल्याऊं तो कोन ल्याऊं। थे बस सुनील, बोतल ल्या जी ना ल्या, आकड़ा ना भाई। आकड़ा न मन्ने तेरे गोली मार दी, अक मैं तेरे दबू हूँ। ओए। हाँ। ये है। ले ले। ले ले। खड़ा ले। क्यों फटकन ला रहा है? ओए। ले ले। तो छोरी किते गई भी होगी, किसे ने कोनी बताई गई के वा? मन्ने तो बता के ना गई। अरे बन्नो ने बता गई होगी तो बेरा कोनी। या भी कोई जिक्रा कोन कर दी। ये मन्ने साची साची बता दे, मेरा दिल बैठा जा है, आजकल माहौल खराब है। बाबू, वा नू कहती मैं अपनी सहेली के जाऊँ, बस आण में है। भाभी झूठ ना बोले, थम भीतर बतलाओ थी ना, मैंने सारी सुन ली थी। प्लान बना रहे थे हम किते जाण का। हाँ, साची बता दे, किसे के ला भजा तो ना दी है तने वा? ना माँ, आती होगी। कह गई थी 20-25 मिनट में आ लूंगी। 20-25 मिनट का कौन सा मतलब सै? सवेरे गई थी, 4 बज गए सांझ के। ना तो वा कॉलेज में जांदी, तो कित गई सै? तू पागल पुगल सै के? अक दिमाग चाल रहा है तेरा? बस आती होगी माँ। म्हारी बदनामी करवा के राजी सै तू? मन्ने कोई बदनामी ना कराई। बहू, तेरा हाथ जोड़ूं, मन्ने सच्ची बात बता दे, मेरे घर की इज्जत खराब होण लाग रही है। आप नू क्यों करण लाग रहे हो? तो सही करण लाग रहे, इब तो घर घर में बात होई है। काजल, डिम्पल, कित जा रहे थे भाई? इसका इंटरव्यू था बाबू। फिर म्हारे तै कोनी बताई तन्ने या? के बताऊं? थारे तै बताते तो थम जाण देते बाबू, मतलब ए कोन्या इस चीज का तो। क्यां का इंटरव्यू था? क्लर्क का। मेरी जॉब लग गई बाबू। सच में? नौकरी लग गई? हाँ। मन्ने भरोसा था काजल, तेरी नौकरी जरूर लाग जाएगी। तन्ने भरोसा तोड़या नहीं, मेहनत करके दिखा दिया कि छोरी भी बन सके है। मेरी मेहनत रंग ल्याई बाबू। थम नाट्या करते ना, ना जाणा कॉलेज में, ना पढ़णा, बाहर नहीं जाणा, यो नहीं पहनना। पर मैं थमने उस दिन भी ये बात बताया करती कि ओढ़ण पहरण ते इंसान ना बिगड़ता। सात ताळा भीतर भी राख लोगे ना, बिगड़न आला तो उड़े भी बिगड़ जाएगा। बेटी, सही कहा है, म्हारी सोच खराब थी। ये दुनिया की बात सुण्या करदे, छोरी नू भाज ज्या, नू भाज ज्या है। हमने अपने संस्कारां भरोसा कोन था। ये भी म्हारा तो आड़ै कड़ै लुक रहा तू? पुलिस बाट देखे तेरी। पुलिस? इसने क्या कर दिया भाई? दारू पी के मेरा भाई मारया इसने। तेरा भाई किसी बेहूदी बात करण लाग रहा है, यो मार देगा? ताई, मैं बेहूदी बात ना करदा, सीसीटीवी कैमरे म्हारे हैं। यो तो भाज गया था उड़ै तै। बाबू, वो दोस्त का ब्याह था और दारू पी रहे थे, म्हारी हाथापाई होगी और मेरे पे धक्का लग गया उसके, उसका सिर लग गया। तन्ने नू ए खर्चा दिया करदा मैं, कॉलेज में जा पढ़, तन्ने ये काम करने थे तो। बाबू, छूट भी तो आपने दी थी, इब थप्पड़ मारया के फायदा है? पहले ना रोक्या आपने यो, इसने खुली छूट दी अर या बंदिश में राखी, अर आज देख लिया, इसने तो आपकी शान बढ़ा दी अर इसने आपका मान मार दिया। देख लिया छोरे छोरी भेदभाव का फर्क। बाबू, जरूरी ना होता छोरे नाम रोशन करें, छोरी भी कर सके हैं। अगर थम उन्हें सुविधा दो, बराबर का मौका दो, बाहर लिकड़न की इजाजत दो, नू ना है कि उसने भीतर कैद करके रखो, उसने बंदिशां में रखो। अक ना, तेरा एक यो दायरा है और तू इसके भीतर भीतर रह सके है, तो वा कुछ ना कर पावे। उसने एक आजाद चिड़िया की तरह उड़न दिया करो बाबू, के बेरा वा कितनी ऊंची उड़ान मारे। ठीक है बेटी, म्हारे तै गलती होई है। और भाई, ले जा इसने, पकड़ा दे जेल में। ताऊ, यो तो उसने मार के आ गया था, वो तो हमने टेम पर संभाल लिया ना, तो उसने हॉस्पिटल में ले गए, तो उसकी जान बच गई। और यो तो अपना पड़ोस का काम है, ज्यां तै मैं पुलिस ने कोन ले गया, ना तो केस भी कर सकां थे हम। भला हो भाई राजवीर, गलती म्हारे लगी है, हम गलती मानां। गलती होगी बाबू। थोड़ा समझाया करो इसने। इब माँ, इबे भी कह दे मेरी ए गलती है सारी। ना बेटी, तेरी कोई गलती कोना। इन्हां लंगवाड़्यां नै कड़ै कड़ै तै भुगतै है। तड़के तै खेत का काम करेगा यो। डिम्पल, इन्हें गेली राख्या कर। मैं तो कहंदा हूँ बाबू, थम ए नाट जाया करदे। सवेरे तैयार हो लिए खेत में। ठीक सै भाई। भीतर नै मर ले।